1 रुपया अंडा वाला दिखे रानी। या मोरे, तिरछी नजरिया मोरे। इस्लाम। स्कूल सावधान। अबे गुरुजी, बेटा भर मत बोले नहीं फिर। अरे। फिर छीन बेटा के। गुड मॉर्निंग मैडम। बैठ जाओ सभी। चलो, मैं अटेंडेंस बोल रही हूँ ना, अपना अपना नाम बोलना। रिया। यस मैडम। कौन बोलेगी? मैं? चलो बोलो, किसका नाम है रिया? मेरा नाम है। हाँ, बैठ जाओ। कल क्यों नहीं आई थी स्कूल? मोर अम्मा हा खेत गे रिहिस हे, त लइका ल पाबे। कखर लइका? तोर बहिनी? हाँ। हाँ, ले चल, ठीक। सिया? Yes madam. हाँ, बैठ जा। टाई बेल्ट कहाँ है बेटा? नहीं पहन के आया काजी। रितु? Yes ma'am. हाँ। खा के आए, नहीं आए? हाँ। जीतू? Yes madam. खड़ा होकर बोलना, कौन सिखाएंगे? मैं? राजू, उठो ना। कैसे कुछ बोलते नहीं हो? बैठ जाओ। चलो, बाकी का मैं बाद में डाल लूंगी, ठीक है? सब बच्चे आए हैं, लेकिन एक ही नहीं दिख रहा है। होगा कहीं पर। हफ्ते में तो दो बार बस स्कूल आता है, और क्या। Good morning madam. Stupid, तमीज से बात करो, पहले ठीक से खड़ा हो। Yes madam. कहाँ है तुम्हारा यूनिफॉर्म? यूनिफॉर्म ला कांचे हंव मैडम। सिर्फ एक ही तो बस है घर में। और है। तो क्यों पहन के नहीं आए उसको? वो चिरा गया है, रोज सिलवाने के लिए दर्जी को दिया हूँ। कैसे लेट में आ रहे हो तो स्कूल? छेरी चरा गया था मैडम, बहुत फायदा है इसमें। कैसे, ड्रिंक करके आए हो क्या? नहीं मैडम, ये स्टाइल है। बदतमीज, फैशन। तमीज से बात करना सीखो मैडम से। बिल्कुल मैडम। रिस्पेक्ट। हाँ। जाकर बैठो पीछे। ये मेर बैठूं नहीं चली मैडम। पीछे जाकर बैठो बोल रही हूँ तो। Yes madam. शिकायत कर दूँ तेरी मम्मी से। Yes madam. बदतमीज कहीं का। सर कितने टाइम आएंगे अभी? राम कुमार, ओ राम कुमार। हाँ मैडम, नमस्ते। नमस्ते सर। अरे, और सब बढ़िया? सब बढ़िया सर, कैसे लेट में आ रहे हो सर? अरे, का करबे, हमर यहाँ थोड़ा काम रहिसे, हाँ। परिवार में गुजर गे रहिसे ना, हाँ। तो आज चंडन मुंडन होएन तो थोड़ा टाइम हो गया। और मैडम, हाँ सर। पढ़ाई लिखाई कैसे है बच्चा मन के? ठीक है, बस स्कूल में थोड़ा सा कम आते हैं। Good morning sir. तो एक झन हमार विद्यार्थी नहीं दिखत हे भाई। कौन सा? अरे ढोल ढोल, अउ कौन? अच्छा हाँ। और 26 जनवरी के तैयारी के का हाल चाल है? ये बोलत रहे मैडम। बोलिए ना सर। ये क्या है, बच्चे लोग इस बार कौन कौन भाग ले रहे हैं 26 जनवरी में? अभी दो चार दिन बचे हैं। हाँ, रिया सिया लेंगे करके बोल रहे थे, नाम एंट्री कराए हैं सर अभी बच्चे लोग। अच्छा, और राम कुमार? Yes sir. इधर आ। Yes sir. अरे, तेरे को हम लोग कप्तान बनाए हैं स्कूल के। यस सर, सब सोच भाई है सर। है ना सोच भाई? Yes sir. बस यही बस नहीं है सर। ये क्या पैदाशी है ना, लड़खड़ाते रहते हैं। Yes sir. Polio हो गया था क्या रे? नहीं सर, पिया था। पिया था? Yes sir. कैसे लड़े के चक्कर में? पोलियो खत्म हो गया था सर। ऐसे? हाँ। तो आपका जो दोस्त है क्या, ढोल ढोल? हाँ। अरे, वो कहाँ गए? वो ना, पेट खराब था सर, रुका हुआ है। कहाँ रुका था? गोली वोली खाता वो? वो डबरी में। कितने समय आएंगे? वो छुट्टी के बाद आहूँ कह रहिस मैडम। अच्छा, 26 जनवरी में कुछ लोगे कि नहीं, डांस वगैरह? लेंगे मैडम, लेंगे। हाँ। नाम कब एंट्री कराओगे तुम? तैयारी हो गया, बच्चों लोग से भी हम लोग करवा लिए, नाम दे देंगे, लिस्ट बना ले। चलो ठीक है। Yes sir. चलो बैठो जाओ। यस। तो मैडम, यस सर। बच्चे लोग अच्छा पढ़ाई लिखाई में ध्यान देता है कि नहीं? दे रहे हैं सर, एग्जाम आने वाला है। हाँ, हाँ, हाँ। पढ़ो पढ़ो करके बोलते हैं भाई। चलो ठीक है। राम कुमार। यस सर। इधर आओ। यस सर। अरे ढंग से रहिए। Yes sir. बच्चे बैठे हुए हैं भाई। Yes sir. तो सुनो ना। Yes sir. जैसे आप लोग भाग तो लोगे ही 26 जनवरी को। Yes sir. तो बच्चे लोगों को कैसे विश्राम साधन कराना है जरा। आ जाता है सर। आ जाता है? आ जाता है सर। चलो लो बताओ। Stand up. मैं जैसा करूँगा। इधर आओ, इधर आकर बताओ ना सामने में। हाँ, मैं जैसा करूँगा वैसी करना। तैयार हो? ठीक है। बोलो। अगर जैसा बोलूँगा वैसा नहीं करोगे तो नाक काट दूंगा, ठीक है? सॉरी, नाम काट दूंगा, ठीक है? चलो, स्कूल विश्राम। मैं जैसना करूँ बेटा, तैसना करहा, ठीक है? नहीं त गुरुजी मैडम है ना, बहुत मारही मोला, ठीक? स्कूल विश्राम साधन करवात हूँ, ठीक है? स्कूल विश्राम, स्कूल सावधान, स्कूल सावधान। एक साथ प्रार्थना शुरू करो। अब बोलना नहीं है जी। मोला आभा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा। कौन जगह ला? कौन जगह ला? एक नंबर गा रहे हो, हाँ? हाँ। मोला आभा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा। साला गधा। इधर आ बे, इधर आ। मैडम, यस सर। ऐसे विद्यार्थी को तू शिक्षा दे रहे हो, क्या पढ़ाते हो, क्या बोलने हाँ, गुरुजी। मैं यही सिखाऊँ तुम्हें? हैं? यही सब चीज सिखाई हूँ। आप खुद बोल रहे हो मैडम, यही सब सिखाए हूँ। कैसे मैडम, आप क्यों बोल रहे हो कि मैं सिखाई हूँ? हाँ, यही सिखाए सर। सर, ये लड़का बहुत बदतमीज है। नहीं, यही सिखाए मैडम। शिकायत करना पड़ेगा घर पे। अरे बच्चे लोग बैठो रे, सब बैठो। बैठ जाओ आप लोग। चलो भाई इधर आओ। हाँ सर। उनसे कुछ नहीं होगा। वो उससे अच्छा तो अपने वो ढोल ढोल बोलेगा। Yes sir. देखो आ रहा कि नहीं। 26 जनवरी कार्यक्रम में। चलो बैठो। साला पूरा माइंड खराब कर दिया। ऐसे ऐसे कचरे लोग बच्चे रहते हैं, पूरा भविष्य खराब कर रहे हैं बाकी बच्चे का अपने साथ में। ऐसे बोलते हैं, राष्ट्रीय गीत को पूरा भूल गए, संस्कार को, अपना भारत देश का है। कैसे कैसे आदमी को पढ़ाते हो मैडम, कैसे आप झेलते हो, पता नहीं। अरे वो देख, कहा देरी नहीं, देख आवत हे, वही है, कुछ कर सकते हैं। इसका भी देख लेते हैं सर, देख लेते हैं। हाँ। Good night sir. अरे गुड नाइट नहीं बोला मेरे बाप। Good morning. हाँ, उसने, उसने। कैसे कैसे बच्चे लोग हैं मैडम जी। अरे सर, मैं तो अच्छे संस्कार देती हूँ, लेकिन बच्चे ही नहीं। सर, ये सब चीज को छोड़ो सर, करना क्या है उसको बताइए, क्योंकि मेरे पास टाइम भी नहीं बचा है। अरे हम लोगों के पास टाइम है, आपके पास टाइम नहीं है। आप लोग पेमेंट लेते हो ना फ्री फंड के, उसमें क्या रखा है? देखिए सर, कितना बदतमीज है मेरे स्कूल के बच्चे। होशियार है, संस्कारी है, संस्कारी। ले, बताओ क्या करना क्या है सर, फिर वही तो। वो क्या है? 26 जनवरी आ रहा है। तो उसको सब कुछ जान रहे हैं। तो उसमें अरे बेटा, थोड़ा सा समझो हमारी बात। बेटा कोन ला कथे, मोर दाई अस का? हैं? हैं? कते तो डौका, ते मैं ददा कहूँ। अबे गुरुजी, बेटा भर मत बोले नहीं फिर। अरे। फिर छिल बेटा कहिथे। काय बेटा? तेकर डौका कहाँ है हमर ददा? घर में है गा। तो स्कूल में बेटा का हाल आ गया है। लो, चलो, चलो, मेरे से गलती हो गई। आज चलो तो चलना तो मेकअप नहीं जाऊंगा। चल। सर, आप ही संभालो। चलो ना। चल कहिथे, चल, चल, मोला कोई जे है नहीं है। चल। क्या कर रहा? छोड़ो, छोड़ो। अरे सर, इधर आइए। अरे अरे तो मैडम तो चलो बोलती है, मैं बोला चल। चलो, मेकअप। मतलब क्लास में बैठो बोल रहे हैं, कैसे आदमी हो यार? बैठ जाओ, बैठ। अभी सुनो, इधर आओ। हाँ। आप लोग 26 जनवरी आ रहा है ना? तो मैं क्या करूँ? तो उसमें कुछ भाग वगैरह, फंक्शन वंक्शन कुछ करोगे? अरे चल सीधा बैठ। हाँ? अरे, एती आ, एती आ, एती आ। हाँ। सब झन ड्रेस में आए हे। हाँ। त हीरो बाबू बरोबर हे का यार? हाँ? ये क्या है? आज तो शनिवार है। अरे, शनिवार है मेरे बाप। यूनिफॉर्म कहाँ है स्कूल का? हाँ। कॉस्ट्यूम। कहाँ? बच्चे लोग पहन के आए हैं, ऐसा वाला स्कूल ड्रेस कहाँ है? धो डाले हैं। अरे, धो डाले, वो अच्छी बात है, पहन के आना चाहिए मेरे बाप। आ जाएंगे उसमें, रखाई क्या से? देखिए सर, कितना बदतमीज है। बाकी बताए कैसे हैंडल करती होंगी मैं। कैसा झेलते हो? मेरा तो यहाँ ट्रांसफर होकर मैं तो क्या करूँ, मेरे को तो दूसरा स्कूल जाना पड़ेगा मेरे को। कैसे कैसे बदतमीज लोग यहाँ रहते हैं, मेरे को समझ नहीं आ रहा है भाई। Hello sir. हाँ। दूसरा स्कूल कहत हस ना? हाँ। अच्छा, तो दिन में साइन कर देता हूँ, हो जाए। देखिए सर, आप ही से बदतमीजी से बात कर रहे हैं। सब चढ़ बढ़ गए ना, फोकट के चावल खा रहे हैं। हाँ, सरकारी वाले। मेहनत के हराम के पेमेंट लेत हे सबका है। चलो जल्द, हराम के पेमेंट लेत हे। फ्री वाले। देखथस। फ्री वाले पर। चलो, चलो, जल्दी, क्या करना है, जल्दी बोलो भाई, फिर हम लोगों को टाइम तो इस बार कविता कौन कौन ले रहा है? गाना, डांस, फंक्शन? सब कोई लेंगे, उठाओ हाथ। अरे वाह। मैं लूंगा सर, बहुत अच्छा राष्ट्रीय कवि है। अच्छा बेटा, उठो आप। Yes sir. तो 26 जनवरी में क्या करना चाहते हो आप? मैं कविता सुनाऊंगा सर। यहाँ आइए। Yes sir. बताइए। ध्यान से सुनना। स्कूल में लइका हा हाग दिस। बोलो ना जी। स्कूल में लइका हा हाग दिस। गुरुजी ह मैडम मेर भाग गिस। कैसे कैसे गंवार रहते हैं यहाँ। देखिए ना सर, आप दूसरे अनाप शनाप पढ़ते हैं साला, मेरे को सब आदमी है स्कूल में। ए मनीषा, उठो। आप क्या कहना चाहती हो? भारत माता की जय। लड़कियों का अपमान नहीं, सम्मान करो। टूरा मन के अपमान नहीं करो, पाप करो। सुपर, एक नंबर। ये लड़की है भाई। ठीक है ये। ठीक है, ये बहुत आगे जाए। ठीक है। और छोटी, तैं उठ। तैं आगे का बोलना चाहत हस? 26 जनवरी में कुछ सोचे होबे? जय हिंद, जय भारत। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अब मैडम, आप पूछो ना और आप नहीं दोगे कुछ भी? मैडम, अब तो ये लोग तो बता दिया हम लोग क्या करेंगे ऐसे करके। अब हमारे स्कूल के तो इज्जत ढोल ढोल ऊपर हवय। ढोल ढोल। काय? ढोल ढोल। काय? सामने आओ ना। सामने आओ। जी मैडम। अरे ठीक से खड़ो हो। ये ले ना। तो 26 जनवरी में बेटा। यस। सब तो बता दिए। जी हाँ। क्या करेंगे, कविता कहेंगे, डांस करेंगे, जो भी बोल दिया। अब ये हमारा स्कूल का इज्जत आप ही के हाथ में है। वो क्या है, बड़े बड़े मंत्री लोग, ऑफिसर लोग सब 26 जनवरी में आएगा, है ना? तो आपको कैसे करना है उनका मान सम्मान और क्या करना चाहते हैं उसके बारे में, अपने भारत देश के लिए कुछ बताइए। जी, 26 जनवरी। हाँ, 26 जनवरी में क्या करना चाहते हो? 26 जनवरी। हाँ, 26 जनवरी, वो तो ठीक है। हाँ, बता आगे। 27 जनवरी। अबे! 26 जनवरी। 26 जनवरी। 26 जनवरी। हाँ। आगे बोले बोलथस। आगे। 27 जनवरी। हाँ, आगे। 28 जनवरी। अरे, 26 जनवरी में मेरे बाप। अरे हाँ, 26 जनवरी। आगे बोलो बोलथस त 27 जनवरी। अउ आगे बोल बोलथस त 28 जनवरी। 29 जनवरी। अबे गधा। 30 जनवरी। अरे यार। 31 जनवरी। मैडम, खड़ा होइए। वैसे नहीं बोल रहे हैं, 26 जनवरी में हाँ। डांस वगैरह कुछ लोगे? नहीं, वो तो बाद में लेंगे, लेकिन अब कुछ करवाना चाहते हो तो बताओ, मैं तो नहीं बोल रहा हूँ। नहीं तो 26 जनवरी में क्या करना चाहते हो? 26 जनवरी में। हाँ। मैं गुरुजी नेता बनना चाहत हूँ, नेता। अरे वाह, नेता। हाँ। खुशी की बात है भाई। हाँ? कौन सा नेता? बहुत बड़े नेता। बहुत बड़े नेता। हाँ। तो आप नेता बनोगे? हाँ, तो क्या करोगे बोलो? है ना भाई, वो तो साफ जाहिर है। तो क्या करोगे अपने भारत देश नागरिकों के लिए? भारत देश नागरिक फिर हाल। हाँ, हाँ। मेकरी के लिए। मेकरी के लिए? हाँ। अच्छा, ये आपका गांव है? ये हमारा गांव है। और आपके गांव के विकास के लिए सोच रहे हो? सोच रहा हूँ। हाँ, मंत्री बनोगे? मंत्री बनूंगा। बाकी और अगल बगल देश है, गांव है, सबके लिए सोचोगे तो अब तो बनेगा भाई। त का एक ठा फिर लगा कोई। सुनो ना सर, पहले इनसे करवा लेते हैं, कैसे करते हैं, इसको देख लेते हैं हम। चलो ठीक है, तो क्या करोगे बताइए। आदरणीय अध्यक्ष महोदय और कीड़ा मकोड़े बाल बच्चे, एमटाहा रेमटाहा, हगरा ठेठर्रा बोजर्रा, और बिना नहाए धोए मास्टर जी। अरे कैसे कैसे बेवकूफ टाइप बोलते हो? गोल्लर टाइप की भैंसी मैडम, आप लोगों के समक्ष मैं दो शब्द कहना चाहता हूँ और मैं नेता बनना चाहता हूँ। आज हमर गांव में, कहाँ? मेकरी में जगह जगह, जगह जगह गड्ढा हो गए। आदमी ला आए जाए बर गली हे बराबर उबड़ खाबड़ हाबे, है ना? त ये गांव आदमी मन ला रेंगे बर, चले बर, गाड़ी मोटर चलाए बर रोड ह हटा दी हे। त इकर सुरक्षा बर ज्यादा नहीं तो गांव में 2-2 फीट का गड्ढा खोद दिया जाए। अरे। और दूसरा चीज, ये गांव में इतना गंदगी फैल गया, इतना गंदगी फैल गया है, उरवा घुरवा गांगा ल देखबे, चारों डहन बस साफ रहिथे, है ना भाई? हैं? ये नदी किनारे पूरा हग मूत डरथे, त एला दूर करे बर, ये गंदगी ला, यहाँ सुरा फार्म खोला जाए। क्या बात, क्या बात। आओ आगे, आगे। वाह, वाह। रहन गुरुजी, हाँ। एकन सुरता लेते हो कितना। वाह, पहाला फोड़ रे बेटा, अब तैं सुरताबे रे। जैसे सुअर फार्म खोलत हस, हाँ। अउ आगे कुछ युवा मन बर सोचे होबे। हाँ, युवा मन बर। हाँ। आजकल बिलासपुर जाबे साले 1-1.5 घंटा लगथे। कैसे बेटा? अरे जाबे त गा। हाँ, हाँ। इति ल काट, उति ल काट, इति ल काट, वो मोड़ कर, ये मोड़ कर, त ओकर सुविधा के लिए। हाँ, हाँ। यहाँ से बिलासपुर तक मैं ओवर ब्रिज बनवात हूँ, फोर लेन के ओवर ब्रिज। कैसे लगिस सर? एक नंबर। लेट हो गया, अब अतना काफी सर। अरे कैसे अतना काफी? तो एमा देश के का विकास होही, हैं? अभी वो पूरा गाँव के अपन विकास के बारे से नहीं सोच सकत हे, लगथे। मैडम, यस सर, कहिए। कुछ बात में तो दम लगिस हमन ला, हाँ। लेकिन अउ कुछ पूछे ल पड़ही, अइसना में का होही भाई हमर देश के? मैं कह रही थी कि राम कुमार को भी थोड़ा डांस वांस कर दे देते हैं। ऐसे बुलाते हैं ना, पूछते हैं उसको भी क्या करते हैं। मैडम। हाँ सर। अब वो तो ढोल ढोल बोल दिस। हाँ। राम कुमार ला भी बलाथन। आ जी तो हुआ। Yes sir. इधर आ। No, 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 no. हाँ सर। अब वो तो अपन बता दिस कि का करना है मोला मंत्री बन के। Yes sir. तो बेटा, तैं का कर सकत हस? मैं ओखर ले बड़े कंत्री बनूं। का? कंत्री। साले। कंत्री सर। अबे मंत्री। हाँ, ओइसने हे। ओइसने हे। तैं पढ़े हस ना? अरे, तो फिर आप मन ला पढ़ाए होबे, गरुआ चराए होबे? हाँ, अइसने मास्टर मिले तो लइका अइसने मिले। होशियार। चल ठीक। ग्रेजुएट। हाँ, हाँ। दिखा सब बेटा, दिखा। यस। त तैं, हाँ, ये बता मोला। हाँ। अपन भारत देश बर का करना चाहत हस? बड़े मंत्री बनहूँ बोलत हस। मैं, हाँ। जेन मेर ले हमर ढोल ढोल भैया छोड़िस हे। अइसे? तेन मेर ले मैं पकड़हूँ। अच्छा। हाँ। त ओहा तो ओवर ब्रिज से छोड़िस हे। हाँ, वो बहुत महंगा वाले काम करत हे। हाँ। बिलासपुर ले इहाँ तक करही त काय बर? अच्छा। वो ओवर ब्रिज बनवा। हाँ, हाँ। बहुत खर्चा हे। बहुत खर्चा। पूरा हमर घर के चाउर दार बेचा दे। बेचा दे। मैं बनवाहूँ तेन में कोई खर्चा नहीं। ओइसे का चीज बनवाबे बेटा? एकदम सस्ता, हमर युवा भाई मन फ्री में आ जा करही। फ्री में आ जा सकही, ऐसे कौन सा साधन? ऐसा क्या चीज है, कौन सा साधन है? खड़ा हो मैडम, मेरे को तो समझ नहीं आ रहा है। ये क्या है बेटा ये? ऐसा चलता है ना। अबे फरिया के बताओ ना। प्लेन, प्लेन, इसका बजट भी है। प्लेन? प्लेन। बताओ ना यार, प्लेन। मैं बोल रहा हूँ सर। यस। कि ना, प्लेन में जाएगा सब बच्चे लोग यहाँ के बिलासपुर से। प्लेन में? हाँ। ताली बजा रहे हैं। मात्र, मात्र, ये तो कई अरब तो खरबल सिरवा दिही साहब। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। मैं जाहूँ भट्ठी, 80 रुपया प्लेन मिलथे। साला गधा। इधर आ बे। है ना सर? 80 रुपया में प्लेन, वो भी हम समझ रहे थे एरोप्लेन। ये साला भट्ठी वाला प्लेन। पूरे गांव के नागरिक मन ला बिगाड़े के आपके विचार हे बे? नहीं, सफर सुरक्षित रहे सर। सुरक्षित सफर, 80 रुपया के प्लेन ला पी ली ना। बैठा देते हैं सर इन लोग तब से। बैठे बैठे घूमत चलो रहो। बैठो। यस, यस मैडम, बिल पास करना, पार्लियामेंट में दे देना। ठीक है, ठीक है, जाओ। यस। जाओ, जाओ, जाओ। ट्रेन का बुकिंग कर। ऐसे ऐसे लोग कहीं देश में मंत्री बन गए ना, तो पूरा सब कटोरा धर के रोड में आ जाएगा। यस सर, मेरे को भी जाना पड़ जाएगा। वो तो दिख रहा है भाई। अरे अब लड़कियों से देखो। उठो बेटा, उठो। चलो ठीक है, आप डांस करना चाहती थी ना, तो आप ऐसे कुछ कौन सी गाना में, कविता में कर रही हो या छत्तीसगढ़ी गाना में, जस गीत, किस में कर रहे हो? तू डांस ले, तू डांस बहुत अच्छी तू अच्छी डांस कर लेती है। ठीक है। हाँ जी, कौन सा गाना में डांस कर रहे हो? फूलमती। हाँ, चलिए ठीक है, फूलमती वाला गाना लगाओ जी। लगा रही हूँ ना बेटा, नाचना फिर। चलो। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? धरम ले धरम हे वो, आवो मोरे दाई। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। 1 रुपया। अच्छा। हाँ, मनोज बेटा। Yes sir. ए, इधर आ। Yes sir. अबे। ए, बच्चा मन के डांस तो कैसे लगिस बेटा? एकदम ऊपर से नीचे। का लगिस? ऊपर से नीचे। ये तो का लगिस ऊपर से नीचे रे? एक रुपया नहीं लगी। चल ठीक है। हाँ। बेटा, तैं कौन सा गाना में डांस करबे रे? ए भैया, का गाना सुने हो कह रहा था? वही वाली। का वाली? हाँ, पतली कमरिया। हाय हाय। ओए होए। ओए होए। हाँ। अबे ओए होए नो हे रे, हाय हाय रे। छत्तीसगढ़ी में डब करे हो ना का, ओए होए। ऐसे ओए होए। हाँ। त तोर संजोर बना ना बे, अकेला में कहाँ बनी रे? आ भैया, ढोल ढोल। अबे। हाँ, आ। चल बे। हाँ। ले चल, चालू कर, चल। हाँ, चल। चल। अच्छा बेटा, एकदम सुपर हिट डांस करूँ, फाड़ के रख दो। पैसा देबे? अबे पैसा पब्लिक दिही ना, पसंद आही। नहीं, हमन गुर्जियन मिठाई देबो रे। अच्छा, फ्री के तनखा लेथो? अरे पढ़ाथन, देखा लेथन बेटा। हाँ, तो फ्री के ना? ए, तो हाँ, चल, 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 हाँ, चल। रेडी ना? रेडी। हाँ। कोना थोड़ा। हाँ, चलो। बैला मा चढ़ के आबे गा मोर भोले बाबा। भूरी टूरी टूरी टूरी, एक नंबर टूरी रे, टूरा मन के दिल चुराए। तोर कुकरा चुराहूँ, अतलंगी मचाहूँ, मैं रावण के भांचा हूँ, माटी के बेटा हूँ, हड्डी के ढांचा हूँ, आँखी हे लाल मोर, पीथँव मैं गांजा हूँ, तें हस हीरोइन, महूँ एती राजा हूँ। Play with the heart. बैठ चल। Yes sir. नचाथे बेंदरा नचान। फ्री में इसने सिखोथन, हमन अउ कतेक सिखोबो? चलो, जा बैठो। यहाँ साले ट्रेनिंग दे ला हे मन। इखर मन के कुछ नहीं हो सका। जेने ल अच्छा नाची कूदी कहिबे, साले मन नाक कटवा दिही मोर, तइसे लगथे। एक काम करते हैं सर। हाँ, बोलो। आंगनबाड़ी के जो छोटे छोटे बच्चे हैं ना, हाँ, हाँ। उन लोग से करवाते हैं। वो लोग अच्छा कर देते हैं। हाँ, हाँ, उन्हीं लोग से करवाते हैं। उठो जी, तुमन ला दिखाओ डांस करके, कैसे डांस करथे। चलो, लगा रहे हैं ना। मोला फंसा के डारे चारा, मोला फंसा के डारे चारा, माया गरी लगा के। तो मैडम, हाँ सर। इन बच्चों, देखो आप कैसे करेगा, क्या करेगा, मेरे तो समझ से परे। ये लोग को तो डांस पसंद आ गया और वो लोग देख लेना, मैं जा रहा हूँ। हाँ सर। ठीक है। मैडम, हम लोग साइलेंट है नहीं। मैडम के सामने कैसे कुर्सी पे बैठ? नहीं, वो क्या है ना, बच्चा पकड़ा हूँ, इसलिए गोड़ हाथ भारी लग रहा है करके। मैडम, एक चीज बोलूँ क्या? आप बहुत ही स्मार्ट दिखती हैं। कुछ ज्यादा ही नहीं बोल रहे हो? नहीं, नहीं, कम बोल रहा हूँ मैडम। तो सुनिए ना मैडम, आपको मैं देखता हूँ नहीं मैडम। हाँ, तो मेरे को देखते हो तो हाँ, हाँ। मेरे को गुदुर गुदुर लगता है मैडम। बदतमीज, थोड़ा तमीज से बात करना सीखो। मैडम हूँ मैं, रिस्पेक्ट करो मेरा। दे गोड़ नहीं ढान दे। लो चलो। तो मैं तोर पापा हूँ, हाँ? और कुछ कहना है? नहीं, कुछ नहीं कहना है, लइका ल भूख लगत हे, भात खा ले। बदतमीज, चलो जाओ यहाँ से। हाँ जी, जाथन तो। पता नहीं कैसे कैसे स्टूडेंट आ गए मेरे स्कूल में। मेरा ही इज्जत नहीं है तो दूसरा क्या करेंगे? किस्मत ही खराब है। No, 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 no. हाँ, मैडम। हाँ, बोलो ना। हमारे बारे में क्या ख्याल है? ठीक से खड़ा हो जाओ। क्या ख्याल है मैडम? क्या ख्याल है? अपना ख्याल बताओ। हम लोग सेलेक्ट हुए, डांस अच्छा था कि नहीं था? फालतू फालतू डांस करते हो और मेरा इमेज खराब कर दिया सर के सामने। बदतमीज। वही डांस देख देख के आज इंटरनेशनल लेवल में हम लोग सुपर हिट हो गए हैं। ढोल ढोल भैया का नाम चलता है। और कुछ बोलना है तुम्हें? बोल सकते हो उसको भी। नंबर दोगे तब बोलूंगा। बदतमीज, इतना तमीज से बात करना किसने सिखाया? ठीक है मैडम, मैं 26 जनवरी को डांस करूंगा। चलो, चलो, चलो। प्रसाद रखना, प्रसाद, प्रसाद रखना। हाँ, चलो जाओ। ठीक है मैडम। चलो जाओ, तुम लोग भी स्कूल जाओ। उन लोग के चक्कर में मेरा दिमाग भी खराब हो। चलो जाओ, घर जाओ सब, चलो। अब मैं भी चलती हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। तो हरी सीजी कॉमेडी चैनल ला आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। एमे आप मन ला एक से एक मनोरंजन, हंसी मजाक से भरपूर देखे के अवसर मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।